गोष्टी असतात आणि काय म्हणतात ज्या दिसा येतात त्या दिसा तो सर्वसामान्य जातात खेळणार पण दिल्लीचे लोक आयले आणि पण भायले लोक आयले काय ते सरळ टाका एंट्री म्हणतात तो म्हाका दिसतात कारण नागरिकां दिसतात तुका एनओसी जाय तुका जायच ना तुका बरें दिसना तुका एनओसी जाय म्हाका आमचो फायदो कितें आमचो फायदो कितें दिल्ली काय आमचो फायदो आमच्या पिण्यातले मालमत्तेच्या मात्रेचे लायनीन लावतात आयज आता मेळटली म्हणजे हे चेंज जातले ताका म्हणना ही आमची व्यथा आसा There is a will, there is a way. लोकांक permanent solution आणि ते आश्वासन समज दिले की ना हो MDR कोण आहा मुखार तुका काय येवपाना दुसरे मागीर दुसरे सरकार येतले आणि चेंज जाता so permanent solution is to denotify. There has to be a delegation. I am definitely going to take part into it because it is something that I have successfully done for the very first time after 1984. After 1984, for the very first time, this road, MTR, Angelo, Chandos, Gaon, आम्ही denotify केलं. State highway आहे. तिका थोडक्यात पोडुसो येता पोडुसो. आणि ती हेरिटेज विलेज आहे. हेरिटेज आमगेली पार घालपाक प्रयत्न जालो सरकारान. आम्ही ते बंद केले. रस्ते बंद केले. की आमकां येना का permanent solution. So let me look at the feasibility. I will also get PWD check. Get the chief engineer, we will also try and see, discuss on the same day when we call them also, discuss, and then I will put it in the assembly and try to get it in notice. कोर्टाची पळय ऑर्डर आहा MDRचे कांयच ना कोर्टाचे डायरेक्ट इन्स्ट्रक्शन दिले रोडाक कुशीक आहा पळय कमर्शियल एक्टिविटी ती बंद करपाची म्हणून फाल्यां सकाळी येयले इन्स्पेक्शन करून येयले आनी तेंच्यानी इन्स्पेक्शन केले जे डायरेक्ट स्ट्रक्चर सील जाते कोर्टाची ऑर्डर हा हायकोर्टाची ऑर्डर म्हणटा रस्ता कुशीक आहा पळय कमर्शियल करता ते पयले व्हेरीफाय करा आनी रिपोर्ट घ्या ते डायरेक्ट इन्स्ट्रक्शन दितले ते स्ट्रक्चर इलिगल आहा ते सील करा म्हणून तेचेर कितें Issue about the structure and High order. So as per that, the government was supposed to come with an ordinance because under assembly, in the month of July. So if they don't come with an ordinance, we already प्रयास केलो we already question in fact issue नाही लावणारा issue काढलो विधानसभेत issue आहे पहिले रेस केला ग्राउंड उनकी आज ऑर्डर येलो उनके लोकांना त्रास झाला that particular issue is a very sensitive issue. आज गोंयकारांनी जरी तो जोरान सांबाळपाक नाही कित्याक पासून आमदार जाले विधानसभेचो उपयोग कितें सो सरकारान आमकां क्लियर कट आश्वासन दिलां की गोंयांत सांबाळ करपाचो प्रयत्न जाता सो this particular issue if they still now they not come with any ordinance so if they are going to come with a new bill or whatever let us see definitely denotifying also is a major part of the feasibility of that also needs to be seen. ते जो ज्यांना तुम्ही ते जो ते affected people पण यातले दोन्ही माहिती बरोबर आहे इश्यू ऑफिसर नाही गॅसले सोरी जे कोताय ते हांव तेका हाडटलो नेक्स्ट टाइम द पीयूसी म्हाका दिसता आय विल डेफिनेटली डिस्कस दिस पर्टिक्युलर इश्यू आणि when you have an to a industrial estate getting a local objection I was being given told कि electronic city there is a area थिंगा एक करपाचो प्रयत्न करपाक जाय म्हणून एक म्हाका याद जाता आमदारान तुमगेलो प्रश्न लास्ट टाइम रेज केलो अबाउट इलेक्ट्रॉनिक सिटी आणि एक रस्त्या लागून इतले म्हाका दिसता कोट्याचो तो इन्फ्रास्ट्रक्चर केला दॅट इज ऑल नल एंड वॉइड So, again, misplaced priorities of this Sarkar. It is completely misplaced planning. Roste, जे आज underground cabling करता, त्याका डांबोर घालता, त्यानंतर मागीर उदका पाईप, त्यानंतर मागीर आणि त्याचो इंटरनेटा केबल completely misplaced priorities. This government has failed. खास करून जे रस्ते मार्शेन टू टुए हो पण रस्ता आमचो बाब रोहिदास आरोग्याचो मांडला पर्टिक्युलर तो इश्यू आम्ही जे पीडब्ल्यूडी चे मनीस आहेत तांकां आपोय हे प्रयत्न करतले रस्त्याचे आम्ही मेजर डिस्ट्रिक्ट रोडाचे उलयले आज दुख म्हाका जाता कित्याक हे इश्यू मेजर जो
की गोंय साधारण टुरिझम म्हणून आज गोंयभर फामाद आहा, देशभर जगभर फामाद आहा बिकॉज ऑफ आर बीचीस. आज जेन्ना कालच्या दिसाक आमी हो इश्यू घेतला, the report says that most of the beaches in Goa are not safe. Can you imagine? Rivers were not safe. Beaches are not safe for fishing and for bathing. So this is a big setback for Goa's tourism. Report am केला, opposition केला, Goa State Pollution Control Board केला. Major pollution measures सरकार फेल झाला. टुरिझमाच्या नावार टॅक्सी ऑपरेटर टॅक्सी भावाचेर ब्लेम गेम करता आयचो मंत्री हांव चोयतालो. हो बिचोलेच्या गांवांत रावता फार्म हाऊसान 9 म्हयन्यांनी कितें जाता तें खबर आहा. पूण साधारण आज हो म्हणटा दादागिरी टॅक्सी ऑपरेटर करता. अरे योर टुरिझम पॉलिसीज हॅव फेल्ड. Goa was known for beaches. Today there is only, if you see, it's not safe. नावपाक सेफ ना म्हणून गोवा स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डान रिपोर्ट दिला. आयच्या दिसाक एक गोवा द वर्स्ट स्टेट इन जस्टिस डिलिव्हरी. आज ही सर्टिफिकेट या सरकाराक फावो जाल्या. 2 रिपोर्टाचेर येयला. वर्स्ट among all the states in the country, worst in justice delivery. हे कितें दाखोवन दिता? लॉ एंड ऑर्डर, रेप, मर्डर, एक्सटॉर्शन हे सगळे वाडत आसा.